मुई तो डंगर के आइली न मोर बाबू भी तो नाई आए बारता मोर लगे से कंदा आनबा तार ओता नहीं छरना न जाए ते गाठी पकासी कौन हो आज्ञा शोष होची आ मते कौन शोष हो मते प्रबल शोष होची एजट एठी कोठी झरणार संपूर्ण सुना जाय ना एटा झरणा नुह एटा पवन गाइबे कोठी झरणा बही जाउची ना बुझी हां चल भाई चल ए झरणा देखिबा चल ए बोपा ए बाबू केने आइछो गइने मुइने गाछु छ तमको नाइ दोस बार के ये कौन कहउछि रे जट आज्ञा मो भी बुझी पारनी ता भाषा ए बाबू केने आइछो गु मुइने गाछु छ तमको नाइ दोस बार के बोपा मा आमे पानी पीबा पई आसुछि असिछु विषण शोष हेउछि तो पान पीबो आज्ञा अनेले ता गादिबा जिंस को आमे देखि देछु सेति पई ता भाषा रे हमको गाली गोलोच करथबो ये हां ये कहउछि कोन ना पायन सेटा ना सेटा ए बाबू काना एंता खुसुर खुसुर हो चकु पान पीबो के कहउछे ना पानी पीबो पानी पानी हां गु मी हेटा कहउछे न पान पीबो के ये हम कथा सब बुझुछि रे हां बुझी पारुती ता भाषा में बुझी पारुन अनेले जार कथा सुंदर तार जिंस सुंदर केमिति भाषा परिवर्तन कर आहा ओ पानी पीबा प्रथम तू पीबू ना हां मु आगे मु पीबे ना मते बहुत सुस होची हां ले पीबा पीबा पानी पीबा तुम्हें जिंस देखाओ पीबा नाइ गु मी गाधी आइछु तू एंता आइछ न मी किछि नाइ आनी आ क्यों तिसे पीबा पानी झरना पाइन नाइ गु हाथ अनला करी किना पाइन पीबो हाथ को गोंदाली गिरी पानी पीबा भल बुद्धि सिखो तू गोलिया पानी को पीकर आमे रोग फोग धरिबो आउ हाथ मुंदा करी किना पाइन पीबो गु हाथ रे मोती करी पानी पीबा सोळा भाषा खराब सारे केमिति कथाबार्ता करछ त आपण के भल करे बुझा बुझी कथा ए बाबू मी का कहूछ तमे का बुझजको हाथ आंजुला करी पीबा पई कहउछि रे ओहो हाथ आंजुला करी पी पीबा हां पहले देखा हम पीबा से पाखे गो जे नाइ गो तम की देखली तो छोटा एंता लागुचको या भीतर तुम जिंस देखि देलु पाइन पीबा को तो 9 भाग पड़बा 8 भाग पड़बा पानी पीबा लोक आटिया को पड़िबो सोळा जदी पानी पीबा लोक जदी आटिबे पीबे केते बेले मु झाड़ा बसी दिबा लोक को आटिबाटा देखिछि कि पानी पीबा लोक फर्स्ट टाइम एटा देखुछि मु जे सुना को का करबा जानिछ कोन करबा पत्तर गुटी तुलबा पत्तर गुटे तुलिबा एटा के मोंदी बनाबा सेतिरे मुत्ती देबा डुमी कर पी देबा बा ए बाबू तमे पाइन पे आइछ कि रकम करी आइछ को हां पीबा पीबा आगे मु पीबी ए बोपा रे सोळा केते बड़ खाई नाळो मु पड़ी जाइछले मु पा उठिबार चांस नाही देखुना क्या क्या पूरा शरण छिंडी जाइछि आहा आपण तो गुलाती मु आ पीबी नाही आज्ञा आपण तो आगे मु पीबी नाही जति पड़ी जाइछले मोर 10 मिनिट न थांता आज्ञा ए तो शोष हेउनी जाजण पड़ी आउ ए भीतर जदी पड़ी जाइछले तमे उठे थांतो बते कोटा के धरि टेकी थांतो ऊपर को ए बाबू पाइन पियोगो मु नाइ गाठी न के देखाओ से पाखी जगो निंगल पाइन अछि को तुठरे पानी पिया जाई तू को घाटरे पानी पीबाटा से भीतर जदी कुंबीर फुंबीर थिबा हम भल जिंस को खाई देले ए जट आज्ञा पानी पीबी केते बेले रे आज्ञा या देखिला को तुम शोष मेंटी गला केते बेले पानी सेही कथा तो जट आज्ञा ए सळा ए जंगल रे पुनी एमितिया सुंदरी माने अछंती कि रे आज्ञा परी माने अछंती आज्ञा जंगल रो घुसुरी छी तो के लाज नाही लगबा काई के लाज लागिबो मुई तो छी समान ए कोन हेई गला तोर घर के माँ भय नाइ न अरे अछंती रे तो परिया एमिति छन छनिया नाहंती आम सेनापति बाबू घरे कुची केम्फी काणी कोती अछन ए जट एटा धर रे आज्ञा
মতে নবে এটাকে ধর ইয়াকু ধরিবা ଆମ ସାଥିରେ ନେଇଯିବା ଆଜ୍ଞା ହଁ ଶଳା ଏଇ ପୋଷାକରେ ତ ଏମିତି ଦେଖାଯାଉଛି ହଁ। ଏଇଟାକୁ ଜିନ୍ସ ପ୍ୟାଣ୍ଟ ଆଉ ଟି ସାର୍ଟଟା ପିନ୍ଧେଇ ଦେଲେ କେମିତି ଦେଖାଯିବ ରେ ପୁରା ୟା ସୁରିଆ ରାୟ ସେ ତ ହୋଡ଼ି ହେଲାଣି ରେ হ্যাঁ ସେମିତି କିଛି ହଉନି ନିଶା ମାରଣା ଶୁଣିଛୁ ନିଶା ମହାରଣ୍ଡା ଆମ ଓଡ଼ିଶାରେ ଅଛି ରେ ଆହା ହଁ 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 ନିଶା ମହାରଣ୍ଡା ଦିଶିବୁ ରେ ନହେଲେ ତ କଟିଲା ଆଉ ଶୁଣା ଏଇ ଚାଲ নাই ও তোমার সাথে তো যাও। ভাল দশার জন্য ভাগি যাও ও। নাই তুমি মোর বাকি মোর বাবুকে ডাকমি ও ডাক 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 সবর বাবু ও। কেনে অଛୁ গো তুই জলদি আ এই, বাগো ও চাল এই চাল নাই চাল বসলে চাল নাই। আবে কেই আসবে রে কেହି জীবন আসিবেনি। এনে বাগো କେବେ କେତା ମାନେ ଶ୍ରାବଣୀ କେମିତି ଟଣାଟଣି କରୁଛ ଏଇ ଶ୍ରାବଣୀ তোর কিছু হেন তো নাই গো তুই যদি ঠিক সময়তে নাই আইতি তু মিলে মোর কা হেতি থাকো দেখ তু এই শ্রাবণী ମୁଁ ଆସି দেখছি ভাই কে কেতা মানে জট এ জট এ জট ভূতরে ହେ ବାପା ମୋ ଭିତରେ କିଛି ନାହିଁ ମୋ ଭିତରେ ଖାଲି ହାଡ଼ ନାଳ ଅଛି ରେ ବାପା ମୋ ଭିତରେ କିଛି ନାହିଁ ଏ ଜିନିଷ ଭିତରେ ମାଂସ ଜବର ଅଛି ରେ ବାପା ଖାଇଯା সেই মুহ ସେଇ ନାକ সেই ওঠ ସେଇ ବାଳ সেই তল ସେଇ ଖାଳ ସେଇ ତଳ ସେଇ ଉପର ଆଜ୍ଞା এইটা হচ্ছে সাগর এ সাগর ହଁ କେମିତି আবে ବଞ୍ଚିବି কেমিতি বঞ্চিল বে বে সাগর পুরি কে এ অভিনয় কর না ହଁ ତୁ ମୁଁ ନିଜେ ତତେ ଶାଗ। ଚିହ୍ନି ଯାଇଛୁ ଧନ ଷ୍ଟାମ୍ପ হ্যাঁ। ପ୍ୟାଡ୍ ମାରିକି ତତେ ଚିହ୍ନି ଯାଇଛୁ এ সাগর বে ମୋ ସାଗର ନୁହଁ ମୋ ଶ୍ରବଣ এ তু হেউଛୁ সাগর হ্যাঁ তু সাগর ତୋର ଆଧାର କାର୍ଡ ମତେ ମୋ ପାଖରେ ଅଛି নাই গো হ্যাঁ? এটা সাগর নাই সেটা মোর শ্রবণ বাবু আয় নাই সাগর এটা সাগর আয় তোর সর্বন নাইছে এটা সাগর নাই সে এটা মোর শ্রবণ বাবু আয় କୁକୁଡ଼ା ମାରିକର ନାଦିଛୁ ନାଇଁ ହଁ ସାଇଜ ଶଳା ଅନେଇଲୁ ଏ ତାର ଯୌବନ ଦେଖି ତାର କୋଣାର୍କ ଦେଖି ବାୟା ହେଲୁ କି ଶଳା ହବାଗିଆ କିଳା ଏ ବାବୁ ଏମାନେ କାହିଁକି ତୁ କି ସାଗର ସାଗର କହୁଛ এই ଶ୍ରାବଣୀ ମୁଁ ଏମାନଙ୍କୁ ଜାଣିନି ଏ। ଆଉ କ'ଣ ପାଇଁ ମୋତେ ସାଗର ସାଗର କହୁଛନ୍ତି ତୁ ୟା ପ୍ରେମରେ ଫସି ଯାନା ଅନେଇଲୁ ହେଲୋ, ଏ ଏଟାକୁ- ଛୋଟ କି ଛଇ? ହଁ, অভিনয় করুছি ବାସ୍ মোর বাবু আরে তো পাখরে অভিনয় করুছি এইটা হচ্ছে সাগর ହଁ আরে তু ভুলি যা না হলদির রঙ পরদেশী সঙ্গ ସବୁদিনে রহে নাই ବାସ୍ পরদেশী সহিত সংঘাত বাঁধিলে ঝুরি মারিবুরে সহ କାନ୍ଦୁଥିବୁ କଇଁ କଇଁ নাই হ্যাঁ, হ্যাঁ, মোর বাবু কହୁଛି ତମମାନକେ নাই ଚିନ୍ବା ନାଇଁ ଚାଇନି ଆମ এ সাগর সতক তু সাগর না শ্রব ଆଉ ମୁଁ ସତ କହୁଛି ଅଛି ଶ୍ରବଣ বে তু সাগর বে ଆଜ୍ଞା ହେ ଭଗବାନ ମତେ ବି ତ ଡାଉଟ ତମମାନେ ପାଗଳ ହେଇଯାଇଛ କି ঠিক ମୁଁ আছে କେତେଥର କହୁଛି ଶ୍ରବଣ ବୋଲି তু যদি শ্রবণ ତଳ ପଳା এ স্থান ছাড়ি ଯା ପଳା ଯା ଏ ବାବୁ ଯା ପଳା ଯା ଚାଲକୁ ପଲାମା ଇମାନେ ଭଲ ଲୁକ ନାଇଁ ସେ ଏ ଭଲ ଲୋକ କହିବୁ ନାହିଁ ଆମେ ଭଲ ଲୋକ ବୋଲି ଛାଡ଼ିଦେଲୁ ଆଉ ତୁ ସେଟା ଖରାପ ଲୋକ ଶାନ୍ତି ହଉଛେ ନାଇଁ ପିଟି ହଉଛୁ ନାଇଁ ଭାଷା ଖରାପ ହଉଛି ପିଟିରେ ତ ଚିଞ୍ଚ ଯା ପଳା ଯା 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 ପଳା ଯା ପଳା ଯା ওঠ এ বা
ସାଗର ଏ ବାବା ମୋ ପୁଅଟା ବାବା ରେ ସାଗର ଏ ବାବା ଦେଖିଲି ବାବା ଏ ତ ବାବା ଆସିରେ ଏ ପୁଅ ସାଗର ଥରେ ଏ ଦେଖିଲୁ ବାବା ତ ବାବା ଆସିରେ ଏ ପୁଅ ଆଖୁଲ ବାବା ବାବା ଏ ବାବା ଦେଖିଲୁ ବାବା দেখ বাবা তো বাবা আসছে তো বাবা আসছে বাবা তো বাবাটা আসছে রে তো বাবা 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 শামুকা সাগর শামুকা সাগর নাই এটা সাগর নাই সেটা মোর শ্রবণ বাবু আয় তাহলে মা সে ମୋ ପୁଅ ସାଗର নাই যদি তোর পোয়ায় এতিদিন তুই কেন নথিল ଖୋଜୁଥିଲୁ ରେ ମା ଅନେକ ଜାଗାରେ ଖୋଜୁଥିଲୁ ହେଲେ କୋଉଠି ନାଇଁ। ପାଉନଥିଲୁ নাই এবা তুই আরে কই মা। দিগো নাই বাবু এটা সাগর নাই সে এটা আমার শ্রবণ বাবু আয় দাই ବାବା ଆପଣ ବହୁତ ଭୁଲ ବୁଝୁଛନ୍ତି ଆରେ ମୋ ପୁଅକୁ ଚିହ୍ନିବାରେ ମୁଁ କ'ଣ ଭୁଲ আমি କରିବି? কিছু ভুল নাই বুঝবার ଦେଖ ମା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ମା ସେ ହେଉଛି ମୋ ପୁଅ নাই ବାବା ରେ আমি কিছু କହିଦେ নাই ବାପା বুঝু କହିଦେ ବାବା তুই নিচে কই দে তুই নিচে কই দেগো କିଏ କିଏ ତମାନେ ବାବା ଏମାନେ ପୁଣି କିଏ ଶାମୁକା সাগর ইমান পুরি কি কে জানে কোন পাই তোমাকে এমনি শ্রবণ শ্রবণ করছো তুমি তো মুই জমা কে বুঝি নাই এ বাবু মুই কে নাই গো ଆରେ ହଁ କିଏ ତମାନେ বাগো আরে মা দেখো মোর শ্রবণ বাবু কাঁ কହୁଛି যে ଯେମିତି ମୁଖୀ କଥା ଦେଇଥିଲା ହାତେ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧାବା କପାলে ସିନ୍ଦୁର ମଖାବା ମୁଖୀ ତାର କନ୍ୟା ବନାବା ଏବେ ସେ କହୁଛି ମୁକେ ନାଇଁ ଚିନ୍ବା এ ভুনি প্রকৃতরে সে মো স্বামী সাগর ନାଇଁ তুমি থরে বুঝিବାକୁ চেষ্টা করো ଆମେ କିଛି ନାଇଁ ବୁଝୁ মোর ଶ୍ରବଣ ବାବୁ ଆଏ ହେରେ ମା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ମା ସେ ମୋ ପୁଅ ସାଗର ସେ ଶ୍ରବଣ ନୁହେଁ ରେ ମା আমার গোটে পুয়া মধ্যে আছে ଯଦି ସେ ତୋର ମନସ ଆଏ ଯଦି ସେ ତୋର ପୁଅ ଆଏ তুই ନିଜେ ଦେଖ ସେ କେନ ଅଛି କାଣା ପିନ୍ଧିଛି ମାରେ ଏମାନଙ୍କର ବେଶଭୂଷାକ ଆଉ ସାଗର ବେଶଭୂଷାକ ପ୍ରାୟ ସମାନ ଲାଗୁଛି ପ୍ରକୃତ ଘଟଣା କ'ଣ ହେଇଥାଇପାରେ ମା বাবা এ ভিতরে কিছু না কিছু নিশ্চয় রহস্য লুচি রয়েছে বাবা ନିଶ୍ଚୟ ନା ମା এই সবরে বাবা হে ভৌণী প্রকৃত রহস্যটা কোণ কোন পাই তুমি মো স্বামী সাগরকে শ্রবণ শ্রবণ কହୁଛ তুমি দুহে ସେ କଥା ଯଦି ମୁଇଁ ତୋକେ କହିଦେବି ବେଲେ ତୁଇ ମୋକେ ମୋର୍ ଶ୍ରବଣ ବାବୁକେ ଫେରେଇ ଦେବୁ ତ ହେରେ ମା ପ୍ରଥମେ କହିଦେ ମା କ'ଣ ହେଇଛି କହ ଏ ବା କହିଦେବି କାହିଁକି ସେ କଥା আরে মা সে কথা সবু কইদে ଦିନକର କଥା ମୁଇଁ ଆର୍ ମୋର୍ ବା ମିଶିକିନା ଡଙ୍ଗରକେ ଯାଇଥିଲୁ ମୋର୍ ବା ଶିକାର କରୁଥାଏ ଆର୍ ମୁଇଁ ରଙ୍ଗ ବିରଙ୍ଗର ପ୍ରଜାପତିମାନଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଖେଲୁଥାଏ ହେତ୍କି ବେଲେ ଇ ବାବୁକେ ମୁଡ଼ି କାଣା ବାଜିଥାଏ କି ଜାନି ମୁଡ଼ୁ ରକତ ବାହାରୁଥାଏ ମୁଇଁ ଆର୍ ମୋର୍ ବା ମିଶିକିନା ସେବା ଯତ୍ନ କଲୁ ଆମର୍ ଘରକେ ନେଲୁ ଯେତେବେଲେ ଆମେ ଜାଣିବାକେ ପାଇଲୁ ଯେ ତାର କିଛି ସ୍ୱର ନାଇଁ ନ ହେଥିଲାଗି ମୁଇଁ ତାକେ ନା ଦେଲି ଶ୍ରବଣ ବାବୁ ବୋଲି ଆରୁ ସେବା ଯତ୍ନ କରବା ଭିତରେ ଭଲ ପାଇ ବସଲି আর সে মোকে বি ভাল পাই বসলা কথা দিছি হাতে চুড়ি পিন্ধাবা কপালে সিঁদুর মখাবা মুখে তার কন্যা বনাবা এবে তুই কগু মুই কাঁ করমি তামানে সেদিন পরঠু হে সাগা ତମକୁ କିଛି ମନେ ପଡ଼ୁନି ନା ଖାଲିଟା ସେମାନେ ଏମିତି କହୁଛନ୍ତି ଆରେ ମନେ ପକାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ପ୍ରକୃତ ଘଟଣା କ'ଣ ଯେ ସେ ତମେ ନ କହିବ ତାହେଲେ ତାହେଲେ ସତକୁ ସତ ମୁଁ ଫାଶୀ ଯିବି ହଁ ବାବା କ'ଣ ହେଇଛି ବାବା ବାବା ୟାଙ୍କ କଥା ଶୁଣିଲା ପରେ ମୋତେ ମନେ ପଡ଼େ ସେଇ ମା ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର କଥା ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର କଥା କ'ଣ ହେଇଥିଲା କି ବାବା ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିରରେ ବାବା ଶାମୁକାଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିରକୁ ଯାଇଥିଲି ହେଲେ ଶାମୁକା ସେଠି ନଥିଲେ ତାଙ୍କୁ ଅପେକ୍ଷା କରି ଗୋଟେ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ବସି ପଡ଼ିଥିଲି ସେଇ ସମୟରେ କିଏ ଜଣେ କ'ଣ ମୋ ପଛପଟୁ ଆସି ମାଇଲା ତା ପଠୁ ଆମର କିଛି ମନେ ପଡ଼ୁନି ବାବା ତା ପଠୁ ଆମକୁ କିଛି ମନେ ପଡ଼ୁନି ତାମାନେ ସେଦିନ ମୋତେ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର ଆସିଥିଲେ ତମେ ହଁ ଶାମୁକା ହେଲେ ତମକୁ ମୁଁ ଅନେକ ଖୋଜିଲି ଶେଷରେ ନ ପାଇ ନିରାଶ ହେଇ ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଫେରିଗଲି ତାମାନେ ସେଦିନ ପରଠୁ ଏନିକ ଚରଣରେ ଶବର ପଲ୍ଲୀରେ ଶବରମାନଙ୍କ ସହିତ ତୁମେ ବସବାସ କରୁଛ ହେଇଥାଇପାରେ ଏ ଭଉଣୀ ଶବର ବାବା ପ୍ରକୃତ ଘଟଣା ତ କ'ଣ ତମେ ଶୁଣିଲ ଏଇନେ ମୋ ସାଙ୍ଗକୁ ମୋତେ ଯିବାକୁ ଦିଅ নাই মোকে মোর শ্রবণ বাবু দরকার আয় মুই মোর শ্রবণ বাবু বুকে নাই ছাড়ে বাবা এମାନେ ତ ଜମା ବୁଝୁନାହାନ୍ତି ନାଇଁ। ବୁଝାଅ ନା ଆମେ ନାଇଁ ବୁଝୁ ଆମେ କାହିଁକି ବୁଝମୁ
रे बा आमे किछि नाइ सुनु बुझिबाक चेष्टा करबा छोट पिलाटा किछि कहू कहू कहि देला लो मा तोर कथा मुई नाइ सुने रे मा सेबिति कहनी ले मा जेतकी बेले मुई मोर बार कथा तो नाइ सुनी बेले तुई किए ने जे ए जटा रे बुझाबे याको बुझान तू याको केते बुझाबे आगे ता खाइबा जिनिस दे दियो तू मो खाइबा जिनिस खाइबो से मा तू तो खाइबा ताको मा तू घर कोन अछि ए भाई मोटी मा तू तो दियो भाई टेंशन कर देथिला ने सोला ए गां सारा सोलो आलू को उठी पळे आसबे तोर जते कोणा अछि सब चुट्टी देबी भाई कोणा चुट्टी आज मो जट्ट हिची मोनी सोना के धरा पकई दबो आज्ञा धरा पकई दबो धरा पड़ी थान तू हां जटो आज्ञा एबे समस्त एकत्रित हेलेनी हेलेनी हां हां अरे आम्भरी विरुद्ध रे माने किछि षडयंत्र करूछंती करू थेबे हां एक आजिकाली रो खळी जुगिया मनुष्य मान को विश्वास करंतु नै अरे एटा हेउछे चिंगुडी आज्ञा ए चिंगुडी को गुंथीबी आ बड़ बड़ सोलो जाक टाणी हेले केमिति की पकईले से जो सेउलटा पड़िबे ओनैले आगो चोरा गोंची की फेंगी देबे तापरे जाय की पोईटा गाजिबो पोईटा गाजिले तो सीधा एहारी माध्यम रे गोटी गोटी कर समस्त को मारी केवल गोटे सामुका को छाड़ी हां अरे सामुकाटा माने यारो माटा अरे हमदे ओनेले ये हेउची रिमोट आउ से माने हेउछंती टीवी मार दिस मते हाथ जोड़छि मो पोट को फेरै दे मार देबी हो एडे मार देबी तो से बित करी बुडी बाहर मो पोत कल खेती कर ए जटा आज्ञा ए भण बड़ भालुटारी बड़ भालू यारी पई हम एते दिन रो आशा सब आकांक्षा रे रही गला ने हम कोच पर मो पोट दे अबे आमे तोर के दोष करिथिलु रे आज्ञा सब कार्य तू शोणा व्याघात सृष्टि कलु अनेले हां हाँ जदि करिछि मते मारि दे मते मारि दे कोन छाड़ी देबी हाँ नहीं मते मारि दे समस्त को गोटे गोटे करे मारिबे ए बारो किछि भी करिबुनी केवल सामुका को छाड़ी छाटक दे हां तू हाथ जोड़ि दे तार किछि भी करिबुनी दे देबी हां दे हैं ए के मारियो रे मो मते मारि दे के मारियो नहीं मते मारि दे आउ कोन छाड़ी देबी तोते भी नहीं मारि ए बारो किछि भी करिबुनी मते मारि दे अंठाओ बे तू छाटक दे तो हाथ अंठाओ बे तार किछि अबे अंठू मारी करे बसो बे बाबू आम पाखर रिमोट अच्छी आम जहाँ टाइप कर तुम्हें से जगह बाहरी पड़ो आउ टिके जदि एपट सेपट कोला सरा जिंस को काटी दिया होबो बस जटो आज्ञा अबे देख ये के सोडा कोन नै की आसी थिबे हां मारणास्त्र अबे देख आज्ञा आज्ञा ये लोक ऊपर मते टिके डाउट लागु काहे कि ना ये हो जंगलिया लोक जंगलिया जंतु हां ये माने जंगल रे जो जिंस माने कांड विखंड करते हम किसी धर के आसी तबे देखु नांती छोड़ा टाइम बम को धर के आसी कि बे ई बोपा मा यार तीन कोणटा पूरा धारुआ रहिछि आहा छोड़ा अबे के मरिबा प्रथमे हां मार दे नहीं मते मारि दे ए जटा आज्ञा आज तोर भाग्यटा परिवर्तन हो गला रे मो भाग्य परिवर्तन होची हे गला हां काई तो मो भाग्य किछि मो पाखर टंका पैसा तो किछि आसी नाही कि कोन भी तो किछि घटना घटे एते दिन रो आशा आशा आसीबे हां
ନା ମୋର ସ୍ତ୍ରୀ ତ ନାହାନ୍ତି କିଏ ଅଛି ଆଶା ଆସିକି କ'ଣ କରିବ ନା ଏତେ ଦିନର ଆଶା ଆକାଂକ୍ଷା ଆଶା ଆକାଂକ୍ଷା ହଁ ହଁ କ'ଣ ହବ ଏବେ ଅନା ଏପଟେ ସବୁ ତ ଠିକ୍ ଠାକ୍ ଅଛନ୍ତି ଏବେ ଏପଟେ ଅନା ଓହୋ ଛଇଲି ଚମ୍ପା ବରଣୀ ଛନ ଛନିଆ ହଁ ହଁ ଏବେ ଓଠ ଏ ଛଇଲି ରାଧା କାରଣ ଶୁଭୁନି ନା କ'ଣ ଦେଖୁନାହାନ୍ତି ଓଠ ଜଟ ଆଜ୍ଞା ୟାରି ସହିତ ଆଜି ତୁ ନାଚିବୁ ୟାର ସହିତ ମୁଁ ଡ୍ୟାନ୍ସ କରିବି ହଁ କେମିତି ଡ୍ୟାନ୍ସ କରିବୁ ଜାଣିଛୁ ଆଜ୍ଞା ଶଳା ତା କାନ୍ଧରେ ହାତ ପକେଇକି ନାଚିବୁ ତା କନ୍ଦାରେ ହାତ ପକେଇକି ଏବେ କନ୍ଦା ନୁହେଁ ଏବେ କାନ୍ଧ ତା କନ୍ଧା କି କାନ୍ଧ ଶଳା ମୋ ବିଦ୍ୟାଳୟ এই জট সহিত নাচিবু মুই নাই নাচি মুই তোর কথা নাই মানে তোর মুহা যে মানবা তুই কানা নাই মারু না রে দেখ দে নাই গো। কাটমি ଜିନିଷକୁ ଶଳାକୁ ଉଡ଼େଇ ଦବ নাই গো মুই নাচমি হ্যাঁ আগে সে বাবু খেতি তার পছে মুই নাচমি এবে প্রথমে নাচ তারপরে বাবুটাকে দেব কোনে বাবুটা কানা ଆଗ তোর କର୍ମ କର ତାପରେ ଯାଇ ଫଳ হ্যাঁ ଆଉ ବିନା ଫଳରେ କର୍ମ বে নাচ হ্যাঁ হ্যাঁ তোকে লাজ নাই লাগবা ছোটা কুকুর এতকি গহকি নাই হকো মোর সঙ্গে নাচবো বলে আর গোটে গোটে বি ছাড় খাই ଯିବା ଆଜ୍ଞା ଇଏ ମତେ କୁକୁର କହିଲା ଆଉ ଛୋଟା କହିଲା ଇଏ ছোটা কুকুর মানে কেমিতি উৎপাত করন্তি দেখাই দে খেলটা ହଁ ତିନି ଗୋଡ଼ରେ ନାଇଁ କି ତିନି ଗୋଡ଼ ଆରେ ଆଜି ମତେ ମିଲି ଗଲା ମୋ ମନ ମୟୁରୀ ଧରି କରି ଏବେ ଦେବି ପେଟ ସାଟ ଚିରି ବହୁ ଦିନୁ ଖୋଜି ଖୋଜି ପାଇଲି ତୁମକୁ ଆଜି ତୁମେ ମୋର ଗୁଡ଼ା ଫୋଏରେ ହଁ ହଁ ମନେ ପଡ଼ିଲା ତୁମେ ମୋର ମନ ମୋଏରି ଆଜ୍ଞା ଅନେଇଲେ ଇଏ ମତେ କୁକୁର କହିଲା ଆଜ୍ଞା ତିନିଟା ଗୋଡ଼ରେ ମତେ ଡ୍ୟାନ୍ସ କରିବାକୁ ପଡ଼େଇଲେ ଆପଣ ଗୋଟେ ଛୋଟା କୁକୁର ଲୋକ କେମିତି ଟିକେ ବାଟେଇବେ ମୁଁ ବହୁତ ଦିନ ମତେ ମ୍ୟାରେଜ କରିନି ଅନମ୍ୟାରେଡ୍ ସରା ସ୍ତ୍ରୀ ଖଣ୍ଡାଇ ମିଳେ ପଇସା ଥିଲେ କ'ଣ କରିବା ସ୍ତ୍ରୀ ମତେ ପସନ୍ଦ କଲେ ନାହିଁ ତୁ ଜିନିଷ ଛୋଟା ହେଇଯାଇଛି ତତେ ଦରକାର ନେବି ସେଥିପାଇଁ ୟାକୁ ମୁଁ ଟିକେ ଆଡ଼ଜଷ୍ଟ କରିବି ଟିକେ ଭଲ ଟିକେ ନାତି ଦେବେ ଆଉ এ ছোটা কুকুর আগে নাচ ମାଇକିନା ଦରକାର ନାହିଁ 20 ଏକର ଜମି ଦଉଛି ବୋଲି ବି ଦରକାର ନାହିଁ ए छोटा कुकुर काएटा भाबलु गो डोंगर तला नाय गोड़ के पूरा चुंदी देमी ହଁ ଡଙ୍ଗର ତଲେ ନାହିଁ ଗୋଡ଼ ଚୁନ୍ଦି ଦେବୁ ଆଉ ମୁଁ କ'ଣ ଟାଉନରୁ ଆସିଛି ନାଇଁ ହଁ ଟାଉନରୁ ଆସିছে ମୁଇଁ ଆରେ ମୁଇଁ ବି ଡଙ୍ଗର ତଳରୁ ଆଇଛି ଅନେଲୋ ଧରି କରି ଚୁଟି ମାରିଦେବି ମୁଟି ହେଇଯିବୁ ଖୁଟି ତାପରେ ହେଇଯିବୁ ବୁଟି ଅନେଇଲୁ ଛୋଟ କି ଛଇ ଆଜ୍ଞା ସଲ ଜିନିଷକୁ କାଟ ଭୋଗ ଭୋଗ କହୁଛି କୁକୁର ହେଇକି ଭୋଗ তাই সে ভোগ ভাই ফোটাকে দিয়ে দে ফোটাকে দিয়ে দে তো তোমার হাতে চড়ুছি দেখ আবে প্রথমে ভোগ হ্যাঁ ভুকিবি ভুকিবি ভোগ কে মনে নাই হ্যাঁ ভুকিবি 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 ভো হ্যাঁ, ভো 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 বন্ধ করবে
ଶଳା ମୂଳରୁ ଅଖାଡ଼ିଆ ଭୋକୁଛି ଶଳା କିଏ କୁକୁର ଏଇଟା ବାନ୍ତି କଲିଆ ଭଳିଆ ଭୋକୁଛି ବେ ଶଳା ନୋଟେ ସ୍କେଲରେ ଭୁକବେ ଆମ ଏ ଗାଁର କୁକୁର ଏମିତିଆ ଭୁକେ ନା ଏଇଟା ବୋଧେ ସେ ପଟରୁ ଆଇଥିବ ଆଉ ଭଲ କରି ନୋଟେ ସ୍କେଲରେ ଭୁକବେ ଚଟ କ'ଣ କହିଲା ଶୁଣିପାରୁଛୁ ଶୁଣିଛି ଭୋଗ ହଁ ଭୁକିବି ଭୋଗ ହଉ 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 ଏ ସାଗର ମୋ ପାଦ ଚାଟ ପାଦ ଚାଟବେ ଚାଲୋ ଭିଟାମିନ ଡି ଅଛି ହୁଷ୍ଟ ଫୁଷ୍ଟ ହେବୁ ଯା ମୋ ପାଦଟା ଚାଟ ପାଦରୁ ମହୁ ବାହାରୁଛି ଏ ସାବୁକା ସାବୁକା ଆରେ ପୁଅଟାକୁ କ'ଣ ନବନି ଓ ନାଇଁ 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 ଆରେ ପୁଅଟା ବିଉନେ କେମିତି ହଉଛ ନାଇଁ ନାଇଁ ଏ ପୁଅଟା ମୋ ପାଖରେ ଅଛି ତୁମକୁ ଦେବି ନା ଆଉ ଆରେ ଉଠ ଉଠ ସାବୁକା ଏ ପୁଅଟାକୁ ନିଅ ହଁ ନିଅ ନିଅ ମଥାନା ମାଇ ଜାନୁ ମାଇ ହାର୍ଟ ମାଇ ଗୋଡ ମାଇ ପୁଚୁ ମାଇ ପେଟ ମାଇ ମୁଡ ନିଅ ସାବୁକା ଆରେ ନିଅ ଏ ଗୋଟିଏ ସର୍ତ୍ତରେ ପୁଅଟାକୁ ଦେବି ସତୁଳି କଣ ହଁ ସେଇ ସର୍ତ୍ତଟା ହେଲା ମୋ ଦିଟା ଗାଲରେ ଦୁଇଟା ଚୁମ୍ମା ଦେଇଦେ ବାହ ବାଛି ନିଚି ହ୍ୟାଲୋ ଏ ପୁଅଟାକୁ ନେଇଯା ଦିଟା ଗାଲରେ ଦିଟା ଚୁମ୍ମା ଦେଇ କାହିଁକି ନା ଏତେ ଦିନ ହେଲା ତତେ ମୁଁ ଏକ ତରଫା ପ୍ରେମ କରୁଛି ଆରେ ସେମିତି ପାପ କଥା କହନି ରେ କୋଉଟା ପାପ ସେମିତି କହୁଛୁ ଏ ଚୁମ୍ମା ଦିଟା ଦେଲେ ପାପ ହେଇଯିବ। କାହିଁ ଏତେ କଥା କହୁଛୁ ଏବେ ଏ ଶଳାଟା ବଞ୍ଚିଛି ବୋଲି ଏ ମନା କରୁଛି ଆଜ୍ଞା ହଁ ଆଜ୍ଞା ଏ ସାଗରଟା ବଞ୍ଚିଛି ବୋଲି ମନା କରୁଛେ ଆଗ ଏଇଟାକୁ ମାରିବି ଭାଇ ଏଇଟାକୁ ମାରିବି ଭାଇ ଆମର କିଛି ବି କହ ନାଇଁ ଏ ସାଗରଟାକୁ ମାରିବେ ଏ ସାଗର ନ ବୋଲେ ଏ ଶାମୁକା କେବେ ମୋର ହବନି ଭାଇ ଶାମୁକା କେବଳ ମୋର ହଁ ଶାମୁକା କାହାର ହେଇପାରିବନି ଶାମୁକା କେବଳ ମୋର ମରିବୁ ଶଳା ମରିବୁ बाघो अरे माँ ए बा अरे माँ इटा तो श्रावणी के काहे ହେଲା गो बा जिनकी गोटा गोटे मारी देले केंता कांदु थिला आछि इटा तो श्रावणी के काहे ହେଲା ए बा अरे माँ तो श्रावणी जिन सब सपन नाई देखिथिला के गो हाथे चोरी पिनबा कपाले सिंदूर माखबा से सब सपन अधा रही गला गो मुई मोर श्रावण बाबू के पाई नाई पारी ना फोड़ी ना तबे सेमिति कोनी केवल आछि तब तो ही बाप अच्छा कपाए मो स्वामी आ मो पुआ को मो फेरे पाइछि तबर किछि भी होबनी ऐसा का मो सुनी थिली हेले आछि निज आखिर मो देखिबा को पाइली ए फौरी जणक तमको एते भलो पालती शेषरे निज जीवन देखबा को मत से पछेली सेतिर कोन तमे किछि जानि पारुनो ए फौरी तम पाइ जेते बेले जीवन देई पारती ताको इच्छा कोन तमे पूरण करि पड़ी निश्चय पूरण करबी शामुका ताने डेरी करनी सागो निश्चय पूरण करबी से बिचारे हे पछता को तमे कथा देइते हातारे शंखा आ बतारे सिंदूर भरि दबा पाई से इच्छा को तब तक पूरण करो अरे मु तुमको अनुमति देउछि आज दिन ठे भौरी जनक मो सौतुड़ी हे रही बनी मो पाखरे रही बाबा सानो भौरी हे नियो साको अरे नियो श्रावणी हाँ को मते तू क्षमा करदेव श्रावणी नाई तो को भल पाइबाक मु बुझी पारली ते मोटे क्षमा नाई माग এটা তোর দোষ নাই শুধু এটা মোর ভাগ্য দোষ श्रावणी तू चाहतु ना मो हाथर शंखा आ मो हाथर सिंदूर पिंधिबु बोली ए श्रावणी तो शेष इच्छा मु निश्चय पूरण करी श्रावणी तो शेष इच्छा मु निश्चय पूरण करी ঠিক আছে
दियो सागर ता हाथरे शंखा भरी दियो एने श्रावणी तो हाथरे शंखा सामुका सरे गला एने श्रावणी मिछे तो माथार सिंदूर ए बाबू मुई आज खुश अछि कंठे हाथी जोड़े बाघर कपाले सिंदूर माखली तोर कन्या हेली ए बाबू आज तो श्रावणी खुश अछि गो हाथे चूड़ी पिनला कपाले सिंदूर माखला तो जीजुए तोर पाखी को ए बाबू आज मैं खुश अछि गो हेले का करमी को मुई तो आउ नाई रहे ना ए बाबू तो जतन ती रखबू को ए बाबू मोर गोटे बोली बाए तार मोर छोड़ा आर के नाई न गो हेती लागी मुई तो नाई ए रहे श्रावणी तमे तो कम हम समस्त तो किछि मत ए बाबू मुई जाओ ना श्रावणी सुत संपर्क न तमे मोर न मु तुमर न तमे मोर न मु तुमर सफल बाबा भौणी आम मान को छाड़ी चली गला पनी तमे मन दुख करूछ ना से सिरा चली गला हेले मु तो बंची छी मु करे तब छिया नुह मु करे तब छिया पनी हे पारिबी सफर बाबा आज दिन हे साबुकार चेहरा तमे साबणी को पाइब तमरा भला मंद सब किछि मु बुझेबी बारे आदि मोर छातीर कलजा दुई भाग गई गला सफर बाबा तमे सेबित मते आपण क्षमा न तमे मोर न मो तुमर बाबा देखिला ना हम परिवार को बचाइबा को जाए निरीह जीवन नदीटा चली गला बाबा ए मानकर जी अवस्था करछि से मानको हम केबे मते छाड़बानी बाबा से मानको हम केबे गले मते खोजी खोजी से मानको मारिबा मारिबा निश्चय एले बाबा चिंता करिबार आवश्यक नाही एले मानकर कोन सब सत्कार होबनी नहीं मारिबा जिते बेले आम पाई ताकर जीवन गला ताकर सब सत्कार न कले हमको पाप नाही भरे मा बाबा बाबा रे बाबा चल सब नहीं जीवा और सब सत्कार करिबा निश्चय चल बाबा आज लगाइबे रास्ता मोर तमे जीव तम बाटे मु जीवी मो बाटे पहुँचवा ठिकଣା अलगा मोर तमे ना मो भाग्य रे मो नाही तम भाग्य रे आज रास्ता मोर न तमे मोर न मो तुमर ए जट अरे से छड़ा सागरटा को मारू मारू से सबरे झियो पेटरे बाजी गला रे तुमे सब बेला अनसक्सेस करूछ मते देई खांतो साड़ी गोटे मार पुरै देई खांती सब कोन करिबा ए आजा आउ ए माने एठी रखाई देबे नी रे कुआडे जीवा चल पळेबा पळेबा हां कुआडे पळेबा कुआडे जीवा हां हां अबे आंध्र पळेबा आंध्रा हां आंध्रा को कोन तेलुगु माछ मिसिबा एबे रे एठी रहिबानी कुआडे जीवा चल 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 आज्ञा आपण जो टेंशन होचंती एई टेंशन को देखिला बेलको मते गोटे कथाटा मने पड़ी कोन मन पडुछ कहबी अरे गोविंद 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 बोतलू ढालू थिलु मद सेई मदकू पान करी बोलाऊ थिलु गुंडागिरी जीवने हेलु आमे गुंडा
ଏବେ ବାହାରିବ ରେ ଲେଣ୍ଡା ଏଇ। ଚାଲ ଆଜ୍ଞା ହେଲେ ଯିବା ପାଇଁ ତ ଖର୍ଚ୍ଚ ତ ହଁ ଆବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚ ସେ ରାଜାର ଅଳଙ୍କାର ଗୁଡ଼ାକ ତୋରି ପାଖରେ ଅଛି ନା ହଁ ଯେ ଆପଣ ପୁରା ଏ ରାଜ୍ୟର ରାଜା ରାଜା ନା ଶଳା ଏପଟେ ବାହାରି ଯାଉଛି ମଜା ବା ଏଇ ସେ ଅଳଙ୍କାର ଗୁଡ଼ାକ ଆଣ ଏଠି କୋଉଠି ବିକ୍ରି କରିଦେଇ ଚାଲିଯିବା ଆପଣ କିଏ କ'ଣ ହେଲା ଆପଣ କିଏ ମୁଁ କିଏ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଚିହ୍ନି ନାହିଁ ତ ଦେଖିବା ଜିନିଷ ଖରାପ ଅଛି କିରେ ଏଇ ଛତିଶଗଡ଼ରୁ ମଗା ହେଇଛି ଜିନିଷଟା ପୁରା ରେଡି ଆବେ ଚାଲ ଚାଲ ଆପଣ କିଏ ଆପଣ ଆସିପାରନ୍ତି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଚିହ୍ନି ନାହିଁ କି ଜାଣିନି ଆଜି ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଦେଖୁଛି ଆପଣ ଆସିପାରନ୍ତି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିନଥିଲି ଆଜି ପ୍ରଥମ ଦେଖୁଛି ତୋରି ପାଇଁ ଏତେ ସମୟ ଏଠାରେ ବିଳମ୍ବ ହେଲା ନହେଲେ ଏତେ ବାଟ କେତେ ଦୂର ଯାଇଥାନ୍ତେ ରେ ହେ ଦିଗ୍ବିଜୟ এইটা কে চিনিলু কিଏ রে এইটা চিনি পারুছু ମହାରାଜ ଆପଣ ইয়ে মহারাজ ইয়ে তো দাଣ୍ଡର ভিখারি মহারাজ কেମିତି ଜାଣିପାରିଲେ କିଏ କହିଲା ଭିକାରୀ ବୋଲି ମୁଁ ତ କହୁଛି ଭିକାରୀ ମୁଁ କହୁଛି ଏଇଟା ଗୋଟେ ଭିକାରୀ ନାଇଁ ନାଇଁ ଇଏ ଦାଣ୍ଡର ଭିକାରୀ ହଁ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମହାରାଜ କ୍ଷମା କରିଦେବେ ଆଉ ଭୁଲ ହେଇଗଲା ତାହେଲେ ଚିହ୍ନି ପାରିଲୁ ପାଦ ଧରିବି ଆଁ ଚିହ୍ନି ପାରିଲୁ କେମିତି ଚିହ୍ନିବି ସେତେବେଳେ ତତେ ଯେମିତି ପୁଅ ପରି ଦେଖୁଥିଲେ ସେତେବେଳେ ଚିହ୍ନି ପାରିଲୁନି ଆଉ ଭରିଦେଲୁ ମହାରାଜଙ୍କ ସେଇ ହସ ଖୁସିର ଫଗୁଣରେ ହସରନ୍ତି ସେଇ ଜଗତ ପାଣ୍ଡ ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ ସେତେବେଳେ ତତେ ଚିହ୍ନା ହେଲାନି ସେତେବେଳେ ଜାଣିପାରିଲୁନି କହିଲି ପରେ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଭୁଲ ଯାହା ହେଇଯାଇଛି ଘଟିବା କଥା ଘଟିଗଲା ଆଉ ମୁଁ କିଏ ଜାଣିଛୁ ଚିହ୍ନି ପାରିଲୁ କିଏ ମୁଁ ଏଇ ମହାରାଜାଙ୍କର ଛୋଟ ଭାଇ ମୁଁ ଯଜାତ କେଶରୀ କେବଳ ସେଇ ସମୟରେ ପିତାଙ୍କର ଅସ୍ଥି ବିସର୍ଜନ ପାଇଁ ଯାଇଥିଲୁ ଆମ୍ଭେ ଗଙ୍ଗା ନଦୀକୁ ଆଉ ସେଇ ଗଙ୍ଗା ନଦୀରେ ମୁଁ ଭାସି ଯାଇଥିଲି ଆଉ କେମିତି ବଞ୍ଚିଲି ସେଇଟା ଭଗବାନଙ୍କର ଲୀଳା ତାଙ୍କରି ଆଶୀର୍ବାଦରେ ମୁଁ ବଞ୍ଚି ମା ବରଦୁର୍ଗାଙ୍କ କୃପାରୁ ଜଙ୍ଗଲରେ ବଞ୍ଚିଛି ଆଉ ଜଙ୍ଗଲ ଯେତେବେଳେ ତମେ ମୋ ବଡ଼ ଭାଇଟାକୁ ମାରପିଟ କରି ପଠେଇଦେଲ ଜଙ୍ଗଲ ଭିତରକୁ ସେଇଦିନ ମୋର ସାକ୍ଷାତ ହେଇଥିଲା ମୋ ବଡ଼ ଭାଇଙ୍କର ଆଉ ସବୁ କଥା ସବୁ ବୃତ୍ତାନ୍ତ ମୋତେ ମୋ ବଡ଼ ଭାଇ କହିଥିଲେ ଏତେ ଦୁଃଖ ଦେଇଛ ମୋ ପରିବାର ଉପରେ ଶଳା ମରିବୁ ବଡ଼ ଭାଇ ହଁ ଭାଇ ଆମ ଜୀବନରେ ଯେଉଁ ହସ ଖୁସିର ଫଗୁଣରେ ଭରିଥିଲା ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ ତା ଜୀବନରେ ଭରିଦିଅ ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ କେମିତି ଲାଗିବ ତା ଜୀବନକୁ ସେ ନିଜେ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଭାଇ ମାର ୟାକୁ ଯେତେ ମାରୁଛ ମାର ଏମିତି ବାଟ ମାରିବାନି ୟାକୁ ସାନ ବାବୁ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମାରିବା ୟାକୁ କ୍ଷମା କରିଦିଅ ସାନ ବାବୁ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି କ୍ଷମା ହଁ ତୁ କ'ଣ କ୍ଷମାର ପାତ୍ର ତତେ କ୍ଷମା କରିବୁ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ଭୁଲ ଆଉ ଏଣିକି ଭୁଲ ହବନି ମାନୁଛି ମୁଁ ଭୁଲ କରିଛି ହେଲେ ଥରୁଟିଏ କ୍ଷମା କରିଦିଅ ମାର ମାର ए बुआ जनता मार दे पाड़ भारी जर बेल खत्म एते फ्रेश रे माटो होची रे बापा जट आज्ञा नमस्कार नाई रे रे कहीदेली भूल हो गला जट आज्ञा मौसा नमस्कार मौसा एटा अच्छे भय करछु ना मालो एटिके धइलो हाँ जट मौसा एटिके आसलो टिके ना कोन हला की एटा भगवानंकर लीला हाँ भगवान के किछ करि परिबेनी मनीष किछ करि परिबे की ना किछ करि जा भूल हो गला आ भूल तो किछ करि हबो नै आ मु रहिबी नै आ मते कोन रहिबुनी पळैबी कोड पाइ बोलबो पळैबी नमस्कार आस्ते तोर बोलदा ना लुका चिरी हेला एपटे बाटे अछि जाउ एडी जाउनु ए बाटे आ चिरी कोठी हबो ना ए दोम साड़ी को पटरे आउची बता सब बार तो शनि सप्ताह चलिला आउ जट कुआडे बाहरबी बाट तो नाही रे तो पाई जट हे प्रभु हे जगबंधु जगदीश जगन्नाथ
ମୁଁ ତୁମକୁ ଷାଠିଏ ବୋଦାବଳି ପକେଇ ପ୍ରଭୁ କୁଅ ପଟେ ଗୋଟେ ବାଟ ଫାଟ ଗୋଟେ ବାହାର କରିଦିଅ ପ୍ରଭୁ। ଜଟ କୁଆଡ଼େ ବାଟ ନାହିଁ ନା ତୋ ପାଇଁ ବାଟ ନାହିଁ ରେ ମୋ ପାଖରେ ଆସ ତୋର ବାଟ ବତେଇଦେବି ଆସିଲୁ ଏଠିକି ଆସିଲୁ ବାଟ ତ ପଠେଇଦେବି ବାଟ ପଠେଇଦେବି ବିଦ୍ୟାରଣ ସତ କହୁଛି ଏଠିକା ଆରେ ଆସୁନୁ କାହିଁ ଏତେ ଭୟ କରୁଛ ତୋର ବୁଦ୍ଧି ବହୁତ ଭଲ ତୁ ବି ଭଲ ତୋର ମାନେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସବୁଠୁ ଭଲ ବୁଲୁଛୁ କାହିଁବା ମୁଁ ଟିକେ ନା ଏଇଠି ଏ ଜାଗାରେ ମୁଁ ଛିଡ଼ା ହେଇ ଆରେ କାହିଁ ଏତେ ହର ମୋର ଗୋଟେ ସାଇଡ୍ ବେଣ୍ଡ ହେଇଯାଇଛି ତ ମତେ ଦେଖିଲୁ ଅନେଇଲୁ ମତେ